पूजन विधि केर 12 सी, सामान्य काल केर 16वां एतवार, जुलाई महीना केर 20 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल, अध्याय 10, वचन संख्या 38 से 42 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। वुमन केर डहर हिटेक बेरा यीशु गोटेक गांव में आलाई और मार्था नाव केर एक जन जनाना उके अपन घरे माइन करलक। मरियम नाव के ओकर एक जन बहिन रहे, जे प्रभु के गोड़ ठिन बैठ के ओकर शिक्षा सुनते रहलक। मगर मार्था सेवा सुसैर केर रकम रकम काम में लगल रहे। वो पासे आय के कहलक, हे प्रभु, का रौरे ई बेस सोचिल कि मोर बहिन सेवा सुसैर केर सगरो भार मोरे ऊपरे छोड़ दे है? उके कहू कि वो मोर संग्रह करी। यीशु उके जवाब दिलाए, हे मार्था, हे मार्था, तोय ढेर बात मन केर बारे चिंतित और धंधा लाहिस। तेउले खाली गोटेक बात दरकार है। मरियम सबसे बढ़िया भाग के चुइन है और वो उकर टिन से लेगल नहीं जाई। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त, तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश। संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतुमायर, एसवीडी। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है कि यीशु केर चेला मन केर जीवन केर मुख्य उद्देश्य खाली दुनियादारी काम धंधा और चिंता फिक्र में डूबल रहे ना लगे, मगर काम उदाम केर बीच बीच में यीशु केर वचन के सुने, ओकर आधार में सोच विचार और जीवन के डहर के सोझाए। छोटका रूप में कहबो होले मुख्य विषय के यीशु के सुने एक ख्रिस्त विश्वासी केर जीवन के मुख्य भाग है के। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, गेलक एतवार लगिन देवाल भला समरियन केर सुसमाचार पाठ और आइज मार्था और मरियम संगे यीशु केर मुलाकात केर पाठ केर बीच नजदीक संबंध आहे। भला समरियन केर कहानी द्वारा यीशु पड़ोसी प्यार के ऊपर जोर दे रहे हैं। दुख तकलीफ बेरा पड़ोसी मन के सेवा सुसेर करे केर बारे में। मगर आइज के सुसमाचार पाठ में यीशु ईश्वर के प्यार करे केर बारे कहें, यानी ईश्वर के वचन के सुने, मानन चिंतन करे और विनती प्रार्थना में प्रभु संगे समय बिताए को ऊपरे बगरा आइज के पाठ में जोर देवेन। दुयो पाठ ख्रिस्तिया जीवन के दुई टू तरफा के दर्शायल, यानी पड़ोसी सेवा और ध्यान प्रार्थना। जो भी परिवार और पड़ोसी सेवा में हमार बगरा समय बीतेल और रोजी रोटी कमाए लगिन हमार चिंता बगरा रहेल, तब भी ख्रिस्तिया जीवन खाली दुनियादारी काम धंधा और चिंता फिकिर में डूबल रहे के जीवन ना लगे। इकर अलावा जीवन के दूसरा मुख्य बात है कि इकर अलावा जीवन के दूसरा मुख्य बात यानी ईश्वर और उकर बच्चन के सामने अपन जीवन के असल मतलब ऊपरे एक कोटु ध्यान नहीं देवे हमार क्रिस्तिया जीवन के एक कोटु ध्यान नहीं देवे हमार क्रिस्तिया जीवन लगिन बहुत खतरा के है के। ईश्वर और उकर बचन के सामने अपन जीवन के असल मतलब ऊपरे एक कोटु ध्यान नहीं देवे हमार क्रिस्तिया जीवन लगिन बहुत खतरा के बात है के। नहीं होले हमरे का लगिन दुनिया में आही, चाहे ईश्वर हमरे के का लगिन दुनिया में भेज जाए, हमरे का लगिन कमाथी, केकर लगिन कमाथी, हमरे कौन डहर जाथी, कौन डहर ठीक है के, कौन डहर खराब है के, का लगिन पड़ोसी के भलाई और सेवा करे चाहिए, इसन बातों पर एकोटू ध्यान नहीं जाए। सेकर से काम उदाम चाहे काम उदाम के साथे साथ। ध्यान मनन भी एकदम जरूरी है। काम उदाम के साथे साथ ध्यान मनन भी एकदम जरूरी है। गेलक एतवार के पाठ शारीरिक चिंता के बारे रहे और आज के पाठ आत्मिक चिंता के बारे में आहे। आज के पाठ अनुसार यीशु जब मार्था और मरियम के वुमन के घर में भेंट करे गेलाएं तब वुमन के आत्मिक जीवन के आहार देवे खोजत रहाएं। से जे कान यीशु घर भीतर ढुकलाएं मार्था उकर माइन करे लगिन सेवा सुसैर के रकम रकम काम में व्यस्त रहे। अध्याय 10 वचन संख्या 40 अनुसार जाओ भी सुसमाचार पाठ सफा सफा हमरे के नी बतायल मार्था कौन काम में व्यस्त रहे होले हो। हमरे अंदाज करे परिल कि वो यीशु लगिन बढ़िया से बढ़िया खाना पकाए के काम में व्यस्त रहे। मगर उकर बहिन मरियम प्रभु के गोड़ ठिन बैठ के उकर शिक्षा सुनते रहलक। वचन संख्या 39 के अनुसार यहूदी मान के परंपरा अनुसार एक गुरु के गोड़ ठिन बैठे के माने है के उकर बच्चन के सुने, उकर से शिक्षा ग्रहण करे और उकर बचन के दिल में जोगाई के रखे। एक चेला अगर गुरु के पासे रहेल होले गुरु के ईश्वर के पास से ले गेल और अपन चेला के दिल के ईश्वर के प्रेम से भर देवेल। तब एक चेला ईश्वरीय प्रेम से भरपूर होई के सेवा काम करे लगिन दिलचस्पी होयल और सेवा काम द्वारा दूसरा मन के ईश्वर के प्रेम के बांटेल। शुभ निस्वार्थ सेवा चाहे शुद्ध प्रेम ईश्वरीय प्यार से है बाहेल फुलेल और फलेल। ईश्वर संगे संपर्क नहीं रहे दूसरा मन के सेवा करे उतना मन नहीं करी और अपन है सेवा करे के एकला मन करी। आज प्रभु हमरे के अमर जीवन के मुख्य मतलब और काम उदाम से हो ज्यादा जरूरी बात पर ध्यान देवे लगिन चुनौती देवे। क्रिस्तिया जीवन काम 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 एकला ना लगे। क्रिस्तिया जीवन के मुख्य मतलब है कि मरियम लेके यीशु के जाने, उकर वचन के सुने, उकर ऊपर मनन करे और उके प्रचार करे। जरूर काम और मेहनत करे हमर जिए खाए लगिन एकदम जरूरी है। असल में यीशु मार्था के उकर काम लगिन नहीं गिरिया लाइन, वो के नहीं कहलाइन कि घर के काम ना करबे। काम करे मार्था के गलती नहीं रहे, जे लेके यीशु के कहलाए ओकर सबसे बड़का गलती रहे। खाली कमाई के खाए को पर चिंतित और धंधल रहे और अपन क्रिस्तीय जीवन के दूसरा मुख्य मतलब के पूरा पूरी भुलाई जाए। यानी काम में एकला डूबल और धंधल रहे और आत्मिक जीवन लगेन चाहे अपन जीवन के लक्ष्य के बारे कोनो फिक्र नहीं करे, वो कर लगिन खतरा के बात रहे। मार्था ना खाली खुद काम धंधा में डूबल रहे मगर अपन बहिन के हो वहे डहर बटे खींचे को जात रहे, लेजे को जात रहे। मरियम के चाल के बारे यीशु तीन शिकायत करे बेरा मार्था यीशु के हो गलती धरलक लेखे बुझाए। वो कहला, हे प्रभु कार और ई बेस सोचिल की मोर बहिन सेवा सुसेर के सगरो भार मोरे ऊपरे छोड़ दे, उके कहू वो मोर संग्रह करी। वचन संख्या 40 में लिखा है। मार्था के गलत सोच के सुधराए लगिन यीशु के कहला, हे मार्था तो ढेर बात मान के बारे चिंतित और धंधा केवले खाली गोटेक बात दरकार है। मरियम सबसे बढ़िया भाग के चुन है और वो भाग उकर टीन से नी लगल जाई। वचन संख्या 41 और 42 के अनुसार जीवन में काइनोटू भाग चाहे विषय है, जैसन कि काम करे के भाग, आराम करे के भाग, विचार विमर्श करे के भाग, विनती और चिंतन करे के भाग। यीशु के कहे के अनुसार एक विश्वासी आदमी लगिन सबसे बढ़िया भाग्य के समय समय सिरे उकर संगे रहे लगिन समय देवे, उकर उपस्थिति में रहे, उकर वचन सुने और उके अपन जीवन के आधार बनाए। नहीं होले जीवन के डहर जल्दी बेड़ाए के खतरा है। से कसे यीशु वो घड़ी मरियम के चुनल बा के प्रशंसा करलाए और कहलाए मरियम सबसे बढ़िया भाग के चुने और वो कटिन से लेगल जाई। वचन संख्या 42 में लिखा है। मरियम जे भाग चुन रहे वो क्रिस्तिया जीवन के सबसे बढ़िया भाग है के ई भाग के चुने से उके जे ईश्वरीय जीवन भेटायल वो सब दिन लगे हाले रही। बाकी सब बात काम उदाम धन दौलत चिंता फिकिर सब दिन के ना लगे, एक दिन खत्म हुई। खाना पीना और गोतियारी हो सब दिन के ना लगे। से कर से हमरे के सब कान सोच विचार करके देखे पड़ेल कि हमरे हमार जीवन के बढ़िया भाग चाहे स्थायी विषय के छोड़ के अस्थायी विषय ऊपरे पूरा पूरी डूबा ही की का हमरे मार्था लेके खाली काम उदाम में सब कान डूबल रही कि मरियम लेके काम उदाम के बीच बीच में यीशु के गोड़ तरे बैठ के वगर वचन सुने और ओकर अनुसार चले लगे हो चेष्टा करी। ये कन यीशु खुद मार्था केर घर में हाजिर रहा है। एक चेला होए के चलते उखो मरियम लेके यीशु के गोड़ तरे बैठ के उके सुने के लगिन समय देवे के रहे। यीशु वो दिन उमन ठिन खाए पिए के लगिन नहीं जाए रहे, वो जेरूसलेम जाए के डहर में रहा जहां बैरीमान उके क्रूसों पर ठोकबाई। सेखर से वो अपन दुख के बारे और उमन लगिन अपन आखिरी संदेश देवे के लगिन जाई रहा होई। मगर मार्था के सुने के बदले वो रकम रकम के काम में धंधल रहे। धंधल रहे के माने काहे के हमर मन और दिल के बेठिकान हिने हुने खींचे के देवे, चाहे दुनियादारी काम धंधा और चिंता फिकिर में ऐसा डूबल रहे माने वह हमार सब कोनो है के। अगर हमरे काम धंधा के बीच बीच में मरियम लेके यीशु के गोड़ तीन बैठ के ओकर बच्चन ऊपरे ध्यान नहीं देवा होले केकर लगिन काम करा, केकर लगिन हमरे मन काम करा थी, केकर लगिन उतना व्यस्त था ही, कितना केकर लगिन व्यस्त था ही। अगर हमरे बागरा काम करके बगरा पैसा कमाबो और उन्नति करबो कही के सोचिल और ईश्वर के वचन के आधार में अपन जीवन के असल डहर खोजे चेष्टा नहीं करील होले अगर हमार कमाल उतना बगरा पैसा डूब जाई होले कहाँ जा, चाहे हमार धन संपत्ति हमरे के जीव जाए बेरा बच्चा एक नहीं पारी होले का फायदा होवी। हमारो सब सेवा काम चाहे रोज दिन के काम ईश्वर के वचन ऊपरे आधारित होवे चाहिए। जेन यार गीत में लिखा है, तेरा वचन प्रभु मेरे लिए पांव का दीपक है। अगर हमार काम और व्यस्त जीवन के बीच बीच में तनिक अटक के सोच विचार नहीं करब और हमार काम में ईश्वर के उपस्थिति के नहीं चिनाब होले हमार में कईनों किस्म के गड़बड़ी निकली। संत लुकास अपन सुसमाचार में लिखाए अध्याय 8 वचन संख्या 14 कि ईश्वर के वचन बिहान लेके आहे जे के ईश्वर हमार दिल में बुनेन बुनेन। जे मन के दिल कांटा बुदा लेके आहे से मन वचन के सुनेन, मगर दुनिया के सोच फिकिर धन संपत्ति और मौज मजलिस के चलते वो बिहान दैब जाए और फल देवे के नहीं पारे। अगर हमरे अपन काम धंधा के अपन देवता मान के ओके उकरे पूजा उकरे सेवा पूजा कराब आ दूसरा कोनो विषय विशेष करके आत्मिक जीवन के विकास लगिन, परिवार के और छुआ पुता मन के समय देवे के लगिन, सामूहिक सेवा काम लगिन और आत्मिक गुण मन के कमाए के लगिन, एक कोटु समय नहीं देवा होले काम धंधा हमार मालिक बनी और हमरे उकर गुलाम बनाब। आज कल के दुनिया में और विशेष करके हमार काम जगह में इतना इतना घिंचा टना तनाव टेंशन चिंता दबाव और काम के जल्दी जल्दी सिराए के खुदा खुदी रहेला। इतना तारीख इतना समय भीतर ये रिपोर्ट वो रिपोर्ट भेजे के लगिन, बेर बेर नोटिस भेजें और भेजे के लगिन बाध्य करें। सेकर से अनेक जन लगातार काम करे चाहे दूसरा मन से काम करवाए और बगरा से बगरा पैसा कमाए विचार में रहें। ये रकम के व्यस्तता हमार जीवन के खुशी के खाई देवेल। अनेक जन अपने के काम में इतना व्यस्त पावन कि वो मन के कहियो फुर्सत नहीं रहेल, ना खाली धर्म करम और विनती प्रार्थना लगिन समय नहीं देवेन, मगर अपन छुआ पुता मन लगिन हो समय नहीं देवेन। आखिरी में ये सब हमरे के कहाँ लेगी? सेक्रे से प्रभु कई आए, मनुष्य रोटी से एकला नहीं जियल मगर वचन से हो। मत्ती अध्याय 4 वचन संख्या 4। जरूर मनुष्य रोटी से तो जियल मगर उतने से नहीं जियल। अगर भरपूर रोटी रही मगर एक तो शांति नहीं रही, बोले मनुष्य रोटी खाए कौन नहीं खोजी। और आज के पाठ के आधार में हमरे ये हो कहे पड़ा, मानुष काम धंधा से एकला नहीं जियल। अगर हमरे सच्चा चेला है कि तो हमार कर्तव्य है कि समय समय सिरे अपन घर के काम उदाम और चिंता फिक्र के छोड़ के प्रभु के वचन सुने और के प्रचार करे के लगे समय देवे। हमार जीवन के मुख्य मतलब का है के हमरे के हर चलायल, हमार काम धंधा चलायल कि ईश्वर। हमरे जियक लगिन कमाती कि काम लगिन जियाती, माने खाली कमाई के खाए लगिन जियाती कि कोनो दूसरा मतलब लगिन हो। एतवार गिरजा हमार क्रिस्तिया जीवन के आहार है के, मगर हमरे का लगिन गिरजा जाइल, गिरजा नी गेले पाप लगे के डर से नियम पूरा करे लगिन, चिट्ठी पत्तर मांगे बेरा कोनो रोक टोक नहीं होए लगिन, दूसरा मन के गैर से बचे लगिन, चाहे जीवन के चिंता फिकिर घिंचातना टेंशन के बीच ईश्वर के इंजोत शांति दिलासा और मार्गदर्शन पावे ले। बिनती, हे प्रभु यीशु रवरे की हमार जीवन के आधार ऐसा कृपा देऊ कि हमार रोज दिन के काम धंधा चिंता फिकिर और घिंचाटाना के बीच बीच में हमरे रवरे के आवाज दिलासा और डहर बताए के वचन सुने के लगे समय देवे पर आप और आत्मिक जीवन के पोषक वाला विनती प्रार्थना पूजा आराधना लगे समय देवे पर आप जोर देवे पर आप। आमेन।